हैदराबाद के नसीम नगर वाले इलाके में 5 ॾींहं अॻु वैन गैस भराइण दौरान सीएनजी भराइण दौरान धमाके में ज़ख़्मी थियल पीउ पुट फौती विया आहिनि। 62 वरीअ जे अब्दुल मजीद अब्बासी ऐं संदसि पुट अलीजान कराची अस्पताल में दम ॾिनो आहे। फौतीअ जे अवां खे ॿुधायूं पिया फौती पीउ पुट हैदराबाद जे हुसैनाबाद वारे इलाइक़े जा रहवासी हुआ। यादि रहे त 5 ॾींहं अॻु नसीम नगर वारे इलाइक़े में सीएनजी स्टेशन ते वैन में गैस भराइण दौरान धमाको थियो हो। हैदराबाद के नसीम नगर वाले इलाके में 5 ॾींहं अॻु वैन में गैस भराइण दौरान अवां खे ॿुधायूं पिया त धमाके में ज़ख़्मी थियल पीउ पुट फौती विया आहिनि। 62 वरीअ जे अब्दुल मजीद अब्बासी ऐं संदसि पुट अली जान कराची अस्पताल में दम ॾेई छॾियो आहे। फौती पीउ पुट हैदराबाद जे हुसैनाबाद वारे इलाइक़े जा रहवासी हुआ। अवां खे ॿुधायूं त यादि रहे त 5 ॾींहं अॻु नसीम नगर वारे इलाइक़े में सीएनजी स्टेशन ते वैन में गैस भराइण दौरान धमाको थियो हो। पंज ॾींहं अॻु सीएनजी भराइण दौरान धमाके में ज़ख़्मी थियल पीउ पुट फौती विया आहिनि। 62 वरीअ जे अब्दुल मजीद अब्बासी ऐं संदसि पुट अली जान कराची अस्पताल में दम ॾिनो आहे। फौती पीउ पुट हैदराबाद जे हुसैनाबाद वारे इलाइक़े जा रहवासी हुआ। यादि रहे त 5 ॾींहं अॻु नसीम नगर वारे इलाइक़े में सीएनजी स्टेशन ते वैन में गैस भराइण दौरान धमाको थियो। हैदराबाद मां अवां खे ॿुधायूं पिया नसीम नगर वारे इलाइक़े में 5 ॾींहं अॻु वैन में सीएनजी भराइण दौरान धमाके में ज़ख़्मी थियल पीउ पुट फौती विया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं हैदराबाद मां CNTV न्यूज़ जे रिपोर्टर फेरोज़ बबर खां। जी फेरोज़ आगाह कजो कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल नसीम नगर वारे इलाइक़े में 5 ॾींहं अॻु वैन में सीएनजी भराइण दौरान इहो धमाको थियो जंहिंमें 8 माण्हू ज़ख़्मी थिया जिन मां हुसैनाबाद वारे इलाइक़े सां तालुक़ रखंदड़ पीउ ऐं पुट कराची जी अस्पताल में फ़ौत थिया आहिनि। वारसनि मूजिबि फ़ौतियुनि में 62 सालनि जो अब्दुल मजीद अब्बासी संदसि 14 वरियनि जो नौजवान पुट अलीजान अब्बासी शामिल आहिनि। जेकर अब्दुल मजीद गुज़िरियल ॾींहुं फ़ौत थियो। अलीजान जेको आहे उहो कुझु देरि पहिरीं फ़ौत थियो आहे ऐं हुनजो मड़ जेको आहे उहो हैदराबाद आंदो वियो आहे। वारसनि जो चवणु आहे त हिननि हैदराबाद में केतिरा ई फाना थियनि पिया पर इंतिज़ामिया पारां कंहिं बि क़िस्म जो खेनि न राब्तो कयो वियो न मदद कई वई। जिते इंतिज़ामिया एतिरनि हादसनि जे बावजूदि बि मामले ते सनीता नज़र नथी अचे। फौतियुनि जे वारसनि मुतालबो कयो आहे त कोताही में मुलविस जेके माण्हू आहिनि सीएनजी स्टेशन या ॿिए के सां तालुक़ रखंदड़ उन्हनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाइयूं कयूं वञनि। जी महिरबानी अवां जी फेरोज़ आगाह करण लाइ।